कि होना लेके भूल जाई रे बात पूछ लगा है रोवत रे घर जीवन हवा अरे केने कब लेके ढूंढे के फिर स्टेज के नीचे अच्छा नीचे ढूंढे के कोई छोड़ देला है इसे हमरा पूछे के पड़ला स्टेज के नीचे चाहे पीछे ले जाके एक केला वाला बात केला में पूछे के पूछल जाला का कहता रू बोलो ए जा हमर माई बाबू अरे तोर माई बाबू मर गल करे ये कोयल बड़े थे का माई बाबू हो ए जा हमर माई बाबू दूसरे जगह शादी सेट कर देले ए आदमी से अरे भैंसा से आई भैंसा से तो परान बची हर शादी से तो वादा कइले रहलो कि कबो भूलब न फिर शादी से केकरा से पूछ के सेट कइले हम बोल ए जा हमर मजबूरी बा ए कौन मजबूरी बा एना जरूरी बा ए कथि करे बतिया के माई बाबू के पगड़ी के ख्याल रखे के बा माई कहिया से पगड़ी बने लगलै हो जहिया से तो माई चूड़ी बेचे लगलक हियो अच्छा यह ध्यान रखे तो पूजा खइले गा गैस बनैले है लबर मत करलो एकरा लगे मजबूरी बता दे हमरा लगे आइल बे तो जब तहरा जाही के मत फिर आखिरी संदेश ही सुनाए खातिर का जरूरी है चल जाला प्यार के भुला दे तू ओमे के थोड़े नहीं हो बर्दाश्त ना होई था बर्दाश्त कर लेती लेकिन नहीं लो काहे खातिर बताओ ए जा हम इतने कहे खातिर नहीं नो कि कल बारात होता तो का करी आ जाए आएला पूरी खाइला बोला ना चले तोरा भी नहीं तो अरे चा भेल कथी रे मलाई बरो जा लड़की छोड़ के गइल भी लड़का कहता जा करू तो जा लेकिन एगो हमरो ख्वाहिश बा तू अपन मन के ख्वाहिश पूरा कइलू तो हमरो मन के ख्वाहिश पूरा करो प्यार कहला के नाते लड़का कहता आखरी क्योंकि दिखने में लगती है हीर की तरह और खाने में लगती है खीर की तरह दिल में चुभती है तीर की तरह और एक दिन छोड़ के पागल कुत्ता आवारा बनाकर चली जाती है गलियों में फकीर की तरह अरे हमरा ही जननी अरे दिल तोड़ा में जीना ही तो पाई चल हमरो दोसर थाल शरीर के रोवा कहिए रोवा तो ढेर जगह होला ते कौन रोवा के कहला शरीर के रोवा कहिए तो मार के फर दे पागल छोड़ दिए अरे के हम नहीं जमाना अरे दिल तोड़ा में जीना में तू काई मुदिया जा करू तो जा लेकिन एगो आखिरी इच्छा बा हमार इच्छा बा हो सब पूरा दे लुई हो पूरा दे तू तनी मने नहीं आज भर दुनिया में हमके सुखालय जा चली जाइबू धर्मदेव सिंह यादव जी के कार्यक्रम के जेकरा हमारी अध्यक्ष वाली अध्यक्षता के पद विधान होल वाली बार बार प्रणाम करो अध्यक्ष साहब के भोले ना से ये करना करो कि जाई ना पद प्रतिष्ठा दोनों बरकरार रहे एक ट्रिपल 4 ट्रिपल
सही